कौन ही ए आम प्रेम मिलन कदापि हो पारबनी लो ए मु कौन राजाजी बोली कौन मु कौन मंत्री पुआ को कौन भल पाई पारिबिनी। अरे मुझे कहनी लो कहीं अरे देख मु तुम योग्य नुहे लो अरे मु तुम समकक्ष केवे भी हो पारिनी अरे मुझे कहूँ आउ ए भल पाइबार बाट भल नुहे कहीं भल नुहे कहीं भल नुहे अरे जानवा चाहूच हाँ एही भल पाइबार बाट ए भल पाइबार बाट माने कौन है भल नुहे लगोरी तापरी तुम प्रेम रे पड़ी भी नहीं आगो राज कुमारी एही भल पाइबार बाट एही भल पाइबार बाट भल नुहे रो गोरी एही भल पाइबार बाट भल नुहे रो गोरी तुम प्रेम रे पड़ी बिना आगो राज कुमारी तुम प्रेम रे पड़ी बिना आगो राज कुमारी तुमको बार बार बारंबार कहूँ तुम्हें कहीं मानु न लो देख मु बारंबार कहले भी मत बुझेले भी मु जीवी नहीं मु पर तुमको भल पाउछि माने पाउछि। अच्छा अले तुम पर झियो मान को बेस भल भाव जानी मु अले हाँ तुम पर झियो मान को बेस भल भाव मु जानी कौन पाई हाँ अरे प्रथम कहब भल पाउछि बोली हेले मोटे सुंदर पुआ देखिले तांको मध्य कहब तुम्हें अरे मु तुमको भल पाउछि बोली यही तुम झियो मान प्रकृति मुझे झियो नुहे मो अच्छा आउ जन पुआ को भल पाई आउ जन पुआ को मु मु तुमको भल पाइबी मुझे कहि अरे नुआ नुआ तुमे प्रेम तो करिब परे करिब चलना चलना चुरी रे प्रेमिक कुमारी खोजिब नुआ ठिकाना नुआ नुआ तुमे प्रेम तो करिब परे करिब चलना चलना चुरी रे प्रेमिक कुमारी खोजिब नुआ ठिकाना झियो जाति को भरोसा नहीं झियो जाति को भरोसा नहीं तुम्हें नुह कहारी झियो जाति को भरोसा नहीं तुम्हें नुह कहारी तुम प्रेम रे पड़ी बिना आगो प्राची सुंदरी तुम प्रेम रे पड़ी बिना आगो प्राची सुंदरी
তুমি ଯିବନି ନା ଯିବନି ତ ନା କାହିଁକି ସତ କହିଲି କି ପରା ମତେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉନି ବୋଲି। କି ମଣିଷ ତମ ବୁଝି ବୁଝି ମୁଁ ଥକି ପଡ଼ିଲିନି ହେଲେ ଜମାରୁ କାହିଁକି ରାଜି ହେଉନାହାନ୍ତି ଏ ତୁମେ ମଣିଷ ନା ପଶୁ ମ ଦେଖାଯାଉନି ମୁଁ କ'ଣ ଆରେ ମଣିଷ ମ କାହିଁକି ତୁ ମଣିଷ ହେଇଥାଲି ତୁମେ ବୁଝି ଯାଆନ୍ତାନ୍ତ କ'ଣ ବୁଝିବା ଲୋକ ହିଁ ମଣିଷ ହଁ ଆଉ ନ ବୁଝିବା ଲୋକ ପଶୁ ଏ ନା ଆରେ ଆରେ ମୁଁ ତୁମକୁ କହୁଛି ପରା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି କାହିଁକି ତୁମେ ମୋତେ ବାଧ୍ୟ କରୁଛ ଲୋ ଏ ତୁମେ ହଁ। ଯଦି ମୋତେ ସତରେ ଭଲ ନ ପାଇବ ନା କ'ଣ ତାହେଲେ ଦେଖୁଛ ସେ ପାହାଡ଼ ଉପରେ ନା ସେଇ ପାହାଡ଼ ଡେଇଁ ପଡ଼ିବି ସତରେ ସେଇ ପାହାଡ଼ରୁ ଡେଇଁ ପଡ଼ିବ ହଁ ତୁମେ କ'ଣ ମୋତେ ଭୟ ଦେଖାଉଛ ଏ ଭୟ ଦେଖୁନି ମ ମୁଁ ସତ କହୁଛି ସତ କହୁଛ ନହେଲେ ମୁଁ ସେଇ ଗଛ ଉପରେ ଫାଶୀ ଲଗେଇ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି ଆରେ ଯାଉନ ମୁଁ କ'ଣ ତୁମକୁ ଧରିଛି ଆରେ ଯାଅ ତୁମେ ମରିଲେ କେତେ ସରିଲେ କେତେ ମୋର କ'ଣ ଯିବ ଆରେ ଯାଉନ ସତରେ ଚାଲିଯିବି ଆରେ ଯାଅ ସତରେ ଚାଲିଯିବି ଆରେ ଯାଅ ମ ସତରେ ଚାଲିଯିବି ଆରେ ଯାଉନ ଯାଉଛି ଆରେ ସତରେ ମୁଁ ଟିକିଏ କହିବାରେ ଏ କ'ଣ ସତରେ ରାଗିକି ଚାଲିଗଲେ ଆରେ ସତକୁ ସତ ସେ ଯଦି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦିଅନ୍ତି ତାହେଲେ ମୋତେ ନାରୀ ହତ୍ୟା ଦୋଷ ଲାଗିଯିବ ଯେ ହେଲେ କ'ଣ କରିବି ଆରେ ମୁଁ ବି ତାଙ୍କୁ ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ଭଲ ପାଉଛି ନା ନା ଯେମିତି ହେଲେ ବି ମୁଁ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବାକୁ ହେବ ଆରେ ତାଙ୍କୁ ଯେମିତି ହେଲେ ବି ମୋ ପାଖକୁ ଆଣିବାକୁ ହେବ ଆଲେ ପ୍ରାଚୀ ଫେରି ଆସଲୋ ଆଲେ ପ୍ରାଚୀ ଆରେ ମୁଁ ଆସୁଛି ମୁଁ ତୁମ ପାଖକୁ ଆସୁଛି